छौड़ा के फोन करके बोलबै छी, फोन पर कहबै तऽ नहीं अयतै। उठाने रे फोन। हेलो हेलो कहलियो की होलो बोल। सुनना बोलिए तब नहीं सुनबा। ओ खजूर गाछ लगेने जे तुम मिलै छलिए अपना यार। हाँ हाँ तो ओहिठना ना कनी तरह से एक जरूरी बात करे के छै। ठीक है 2 मिनट रुक जाओ आगे से। या जल्दी अइहे। ठीक ठीक कौन ला फोन के लिए सने से। सुनना हाँ बोल। कहलियो की हाँ बहुत चिंता के एगो बात छै। कौन चिंता बोल। चिंता के नहीं, यानी खुशखबरी के। खुशखबरी तरह कुछ सरप्राइज दिए चाहे छी। कथी हैं बोल बोल। इतने आसानी से केना बोल देबो। बोलबे तब ना खुश का हंसी लगते है, खुशी रहते शरीर में। ये खुशी एते खुशी भ जेबी ना तो एकर जवाब नहीं छै। तू हमरो से ज्यादा प्यार तब ओकरा से करे लगबी। केकरा से कहियो हाँ कह नहीं कहबो कभी तब ने हमू जानो कि हम ओकरा केकरा से प्यार करे ज्यादा। सुन ना हाँ तू हमरा से कितने प्यार करे छी। बहुत ही सही में हाँ तू कभी तो हम चांद तारा तोड़ गेले धरती पर है की सही में कैसा तो हमरा सिवा केकरो और से नहीं ना कभी नहीं। अच्छा इका अगर तोहर मम्मी पापा दूसर शादी कर देतो तो करबो करबी। नहीं कथी ला करबे। हमरे से करबी ना। हाँ तोरे से करो शादी। सही में सुन ना हाँ बोल। कहलियो की हाँ बोल। हम तेरा बच्चा के ना मैं बने वाला छी। मैं गई ई केना भ गेलै। हां तो बच्चा के मां केना बने वाला छी के। एना केना डर हम तो आते किछो कर लियो हला ना तू केना बच्चा के मां बोले रहा छी। रे केना नहीं कली तू। हम कहां किछो केले तू कहां गेलो। मां गे ई टुनकी वाला हमरा एहन बात कहते। आय रे तू भूल गेली। कथि भूल गेली से बोल दे। आई 5 दिन न होय छै तू हमरा लग आयल रही बस बेटी में। हम ने जाने छियो ओठन मिल के एलियो उ खरहौरी भूल गेली तू। हैं उ बड़का हत्ता में जे लग आली रे सुखलावा के हत्ता में से भूल गेली। हैं हमरा झरकाली काकी के केलबारी में लग हमरा छोड़ के दोसरा छोरा सब के साथ गया करे भी कुछ और काम था। मुंह फुला देबो कह दलियो ना छोरा हमरा ना लगली दोसर के त रे हरामी तोरा सिवा और केकरो दिस से आज तक नहीं हम ताकलिए। अगर हमरा से ज्यादा दिक्कत है तो जो तो अपना मां के पेट के बच्चा गिरा देले। हमर माय बाप गिरे तेरे मजा तू मारली आ सजा भ गेले हमर माय बाप रहते। हम जा छियो नहीं हम जा छियो कह दलियो हां नहीं हम जा छोड़ नहीं जा दम छोड़ ला नहीं जो गिरा ले तू कह दलियो नहीं जा दम कह दलियो हां हां तू छोड़ ला छोड़ तो कोई सनिचरी की होलो किया कने छन। हां की होलो बाज ना किया कने छन। हां की भेलो बाज ना तोरा की भेलो नहीं गे तो केला काने छी। कानबे करबिन कि कुछ बाजबो करबिन की भेलो बाज ना। केकरो लंग ने कहबी नहीं नहीं कहबो की भेलो बाज। हमरे क्रिया छ केकरो ने कहि नहीं कहबो तू बाज ना की भेलो तोरा। उ छोरा नहीं छलो छेदिया
अच्छा हाँ हाँ वो छे दिया की भेलो ओ छोड़ा हमरा से प्यार करे छले प्यार हो हमरा दोनों के प्रेम मोहब्बत चले छले आ 1 साल से तू ओ दिन ने गाछी में भेटेली रे हाँ हाँ कहली आगे तू की करे छी एठना से घरे तो हमने कहली नहीं किछो ओना बुले लेली तू जो ना तस ओ दिन हम छोरा से मिले ले गेल रहिए ओकर बच्चा हमरा पेट में 4 महीना के पलाय छे वह ओकरा फोन केने रहिए ओकरा बोलेलिए कहलिए कि तोरा बच्चा के मां बने वाला छियो ओसे पहले कल के हम तोरे से ब्याह करबो बहुत प्यार करे छी तोरा से आ जाके कली तोरा बच्चा के मां बने वाला छियो तो हमरा मार को भाग गेले अच्छा तू घर चल हम जे ओकरा जे से देख ले चल घर चल तू और चुप ना तो कैला काने छे जे गांव घर आ गेले तू चुप तू जे से घर जो हम जे है से अथी ओकरा देखने आबी छन जो घर जो ठीक छे जो चुप्पे चापे घर चल जो तोरी बहन उ शनिचरी पर जे है से आँख गड़ने रही हम आई छेदिया मजा मार लेलक अपने से आई सरवा के तो छोड़बे ना ई छौड़ी के तो ओकरा गला में ढोल बांधबे टा करबे चाहे जे ना हो जाए हमर प्लान फेल क के वो अपन प्लान सेट कर लेलक ना आई तो हम ओकरा बांधबे करबे चाहे जे हो जाए हेलो ई सरवा छेदिया के तो छोड़बे ना खाली आई मिल जाए कहाँ गेल हन होते हमरे सम्मे का ए बौआ हाँ ई तो होय है की समय फोन से बात करे छे दुलरिया से बात करे छे दुलरिया से बात हाँ। करे छन कोई काम के काम तो बहुत बड़ा काम है तोरा कौन से। काम बोल ना जल्दी कि कहीं जाए छे कि बड़ी जल्दी में लगे छे अरे दुलरिया फोन कल के छाला आबे रही पर त जा रहले रुए घूमे हां कोई काम हो जरूरी बोल ना अरे लेट होए जेबो वहां सब दिन के दुश्मनी ऐसे है कि इक्के दिन हम निकाल दे तत बेइज्जती करबे ना जेकरा त नाना याद देबे चल दुलरिया बोला तू चलबे साथे हम किया जेबे रे कथला ने जेबी हम किया जेबे दुलरिया चल बोले रे। कौन तोरा मतलब कि हमरा बोले कि हम आगे जेबो पकड़ा देबो तो तू मार खा ले हम मार खा ले अच्छा बउआ यानी कि जैसे पीठी मजबूत जैसे तू देखी। कह के जेबे मजा मारबे तू आ मार खइयो हम चल चल क्या हमरा नहीं जाय छिए हम जाय छियै। नहीं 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 तका पहले रुकना ले हम जाए दे ना ओ सुना ओ इधर आओ ए, जाए दे ना हमरा जाए दे कहाँ तू पहले रुकना रे ले फोन कइने है इमरजेंसी में का छे शनिचरी के कनी बोला के लेने आ। शनिचरी के हाँ हाँ आ एकरा हाथा बाही कला पकड़े छै की होबे कोई बात ए बाप रे वाह नहीं तो एकरा पकड़े के ल चलो उधरे नहीं नहीं अंगना में कला जॉनी जाय सब रहे है एकदम शनिचरी रे हमरा जाए दे दुलरिया फोन कइने केते तो अति फोन करनो तो यहाँ पर चुपचाप से खा रहा न रे शनिचरी फोन के शनिचरी के जैसे तू जैसे गलत काम कह के ओकरा जैसे पेट में 4 महीना के तोर बच्चा पल रहलो हन आ तू ओकरा मार पीट के भगा देली हन का मार पे कौ दूसरा ते जाके मुंह मरवेल के तो हम ना फंसावे तो पागल छी अच्छा तू ओकरा साथे गलतो काम करी या गलत में फंसेबो करी हम नहीं छले कौ तू ही कहले अभी तो रे तू हमर नाम ले हमर नाम ले हट के रह तू ओकरा आवे दी हमरा जा दे पहले जल्दी लगे आवो हो देख हमरा दुलरिया फोन करे जा दे हमरा आउ त लेट होए हम अच्छा लेट हो हां हमरा दुलरिया अरे पकड़ू उधर से की बात ये चलो ना हां ये है तो एकरा चलो हरामी कुत्ता का मी आये दा की भेल ये के कोई बात आ रहा की हम जा दे रे बुलावे रोही पर ओ मन मन ए मड़ा भाई ए मड़ा आये कोई बात है गांव के समाज में रह के ई सब इतने गलत काम कर रहले हन एक कुमार वार लड़की के जैसे एकर बच्चा एहने तो समाज के खराब करे हो बाप रे बाप एहने एकरा पकड़ के ले चल के और जबर मंदिर में एकरा विवाह करा ठीक है कहली कुछ सलाह तो मिले के हाँ, चाहिए ले चल पकड़ छोड़ छोड़ हाथ रे एकरा लग चला शर्म कर मारे से मारे थोड़ी सुधार एकरा ले चल मार से नहीं सुधरे वाला है एकरा शादी जैसे तो होबे करते मगर कुछ एकरा सबको मिले के चाहिए एकरा ला मारे से और खराब होए केकरो अगर मुजरिम के सुधारे के है तो ओहे लाइन में जाए के ओकरा इहो सुधार बात है ना ई कुमार लड़की के साथ प्यार केलकै ठीक है कोई गुनाह नहीं केलकै लेकिन ओकर जिंदगी तो मतलब बर्बाद केलकै हां एकरा जैसे पकड़ बर्बाद करे तो हम कह जे विवाह करा दिए त एकर साथी न भ जेतै एने के साथ एने करे के चाहिए जे आदमी इन सब के छूटा एते सुंदर जिंदगी बर्बाद केलकै नहीं करे लगे नहीं चल चल पहले सदा में एकरा कहाँ? एते बड़का अन्याय केली हम
रखो एक यहाँ पर बैठो एकरा पहले सनीचरी के बोला सनी ठीक है नहीं हम नहीं बैठो जो बैठे पर छोड़ने के लिए कुछ निकल हिन तो ई कथी है हम छोड़ने के लिए कहूं दो साल यार लड़की के साथ झूठ ई बोल सब जैसे गलत काम ठीक है करे झूठ बोले तो ना फंसा झूठ बोल देते केनो सेनुर दी रहीन ओकरा सेनुर एकरा से शादी कर तू ऐसे अभी वो तो फैसला सही सुनो की घर में होते सिंदूर जा सीने में चालू नहीं है पीरी के केली हन एते उ गेली हन देखी त बेचारी के पर तो तोरा हम नहीं किछो केली करे पर तो हमरा केने भेले हां सब कुंवारा लड़का एनाइते बोले जब गलत काम कर ले अखन बियाह करे बेर में शरम हो छौ दे सिनुर हम थोड़ी प्यार कर ले नहीं ऐसा नहीं नहीं चीज ए बोले सलाम मिल जाए सेनुर लकिया कथी सेनुर लकिया सिनुर लगे आव रहने तो सिनुर लगे केना नहीं शादी करते करते केना ने शादी करते हर किस भजा हमने सिंदूर देबे लाठी लके केना नहीं शादी करते प्यार करे तो मन लगलो अभी जे बेचारी के पेट में बच्चा हो गेले त शादी करे में नहीं कर सेनुर दी पहले तो नहीं दे जखनी कुंची में मिलेगा तखने जैसे खूब मजा आएगा हम सब कहने चली सिंदूर कर लिया दी भेलो ना ताली एकरा सबके साथ एहने सजा होय के चाही तब गांव घर के छोड़ा सब सुधार बढ़िया होले अब जो देख ले कन्या देख ले कोठी तर कोठी तर जाके बिछो ना को जा फिरिया लग के जो फिरिया हो गेलो जाओ हां लेके जा जाओ साथे जाओ सब्सक्राइबरगण इहे दुआरे कहै छी गांव घर में अगर कोई प्यार मोहब्बत करे तो ओकरा बिछड़ियो नहीं ओकरा मिला दियो ताकि फिर से कोई जैसे एहन गलती नहीं कर पावे ओहि चलते कहै छी एनाहिते अगर कोई पकड़ावे मिला के मंदिर में ल जाकर शादी करवा दियो सुखी परिवार से जे है से ओकरा विदा कर दियो नमस्कार।